दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। नाम इन्ना सोमरा तिर्किस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। सोमरा तिर्किस गही अद्दी पद्दा राँची जिला ता बेड़ो ब्लॉक नू डाँड़ कडरिया तली। अइय्यम ईस 1946 ईस्वी चान नू कुन्दुर होच्चस। तम्बस गही नामे बुधु पहान अरा तंग्यो गही नामे सुमित्रा उराँव तली। ईस गही टूड़ना बचना बेड़ो सन्नी लुरकुड़िया ती ओरे मनी दरा 1967 ईस्वी चान नू बेड़ो लुरकुड़िया ती दिम मैट्रिक गही बिड़नन कट्टियस। 1967 ईस्वी चान नू राँची कोहाँ लुरकुड़िया नू नामे टूड़ताचस। मुन्दा एड़पा नू कुल कीड़ा चड्डे आइये गही बिड़नन हूँ कट्टा पोल्लस। अन्तले 1978 ईस्वी चान नू सूचना जनसंपर्क विभाग नू नलख नना हेलरस। ईस सन्नी बेड़ा तिम असना पाड़ना, नलना बेचना अरा टूड़ना बचना नू अकय पंखराज रहचस। सूचना जनसंपर्क विभाग नू बरचस की और बेड़ा मोका ख़क्खरा। ई विभाग नू रानुम कुँड़ुख़ डंडी, नेग चारन बछाबअना गही अजगुत तिहा नंजस। आकाशवाणी ती बेड़ा बेड़ा नू हुरमी रागे ता शाही डंडी हूँ चान 1976 ती अक्कुन गूटी बीड़रनुम रई। ईस गही खुजका अरा टूड़का कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी पुथी 1965 ईस्वी चान नू बीड़रा। ईस नसा पुथी 2018 ईस्वी चान नू डंडी पंडी नामे ती कुँड़ुख़ डंडी पुथी बीड़रा। खद्दी रागे अरा कतिक जतरा रागे नू ऑडियो वीडियो कुँड़ुख़ कैसेट हूँ ओथरकस रअदस। तो नाम अक्कुन सोमरा तिर्किस गही जीवनी गही बारे नू ईरकत। तो सोमरा तिर्किस गही कुन्दुरना एका जिला नू मंजा, तो राँची जिला नू मंजा। और ईस एका ईस्वी चान नू कुन्दरस, तो 1946 ईस्वी चान नू कुन्दरस। और सोमरा तिर्किस एकदा एकदा पुथी बीड़चस, एका चान नू बीड़रा, ई सबन नमा गे अख़ना गही अकय चाड़ रई। तो ई वीडियो एक दो बार बचके लोके और वीडियो एकासे लग्गी होले कमेंट नू तेंगके। और अरा एन्ने लेखा वीडियो एन ई चैनल नू डालते रहत रअदन। तो दव लग्गो होले लाइक ननके चिके और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। और इन्ना होरमारिन दव उल्ला।